का कहीं बेटा? और तोरा कई बार ना कहलियो है कि 5 लाख रुपया दे हमरा, पैसवा ना कहे देऊ, तुम समझ में ना आवे तोरा। अरे बेटा, कहाँ से तोरा हम 5 लाख रुपया दियो रे, बोल? कहाँ से देवा? अरे खेत बेचा खेत, अनत तोरा जान मार दो। अरे बेटा, ता तू ही एगो खाली बेटा ही रे आय कि तोरा हम 5 लाख रुपया दिया, बोल? अच्छा, तो तू ना सुनबा, ला ला तो ला, हाँ। बेटा, हे बेटा, ये तूने क्या कर दिया बेटा? तूने अपने ही बाप को चाकू मार दिया। अरे बाप रे! अगे अगे बोल मैं, तू बोल, मैं तोरा जान मार दूं। ना बेटा। ना सुन तू, तू अब ऐसे ना सुन, फट फट तोरा जान मार दे, ले ले। आ, आ, आ। Recording by Niranjana Studio. नौ महीना कोखिया में अपन सुगनियन पोसानी, अरे अपन सुगनियन पोसानी, तोहरे जानम माते देला कतना दर्द पीड़ा हो सहानी, कतना दर्द पीड़ा रे सहानी। अरे कैनी कौन का सुरबारे बेटा, माई बाप के छुड़ा रे मारानी, माई बाप के छुड़ा रे मारानी। अरे बाप रे, अरे तू कैसन कुपत्तर बेटा हो गेले रे! आ, आ, आ। अरे सोचानी की होई बारे बेटा बुढ़ापा के रे सहारा बा, बुढ़ापा के रे सहारा बा। अरे तोहारे ला मानता मगनी कतना भखा नीरे भरा बा, यारे कतना भखानी रे भरा बा। माई बाप के पीड़ा न बुझानी कैनी चाकू से बराबा, यारे कैनी चाकू से बराबा। तू कैसन हो गई रे बेटा? अरे बाप रे! हम नहीं जानली रे बेटा बनी जइबा तू त हथियारवा, बनी जइबा तू त हथियारवा। होता ही जानम मारे बेटा देई बेटी हम जहरवा, देई देती हम जहरवा। अरे जाइत हौ पारन मारे बेटा, उठे दिल में लहरवा, अरे उठे दिल में लहरवा। आ, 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 आ। हे भगवान, हे भगवान, तूने कैसा दिन दिखाया भगवान, कैसा दिन दिखाया भगवान! Music by Manoj Alvela. अरे धारी के अंगुरिया चलेला बेटा हमा हीरे सिखाइनी, यारे हमा हीरे सिखाइनी। राही के भूखे कर्जा उधारा लेके तोहा के हो पढ़ाइनी, यारे तोहा रे पढ़ाइनी। अरे माई बाप के दर्द न बुझानी चन डाला बेटा रे कहाइनी, हथियारा बेटा रे कहाइनी। आह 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 बहू अब हम ना बचबो बहू। माई ऐसन बात मत बोला माई, तोरा कुछो न होतो। मैया अगे मैया कुछो न मैया, अगे मैया बोल लगे। अब ना बचबो बेटा, अब ना बचबो। मैया ऐसन बात मत बोल मैया, मत बोल। अजी सुना ना, इतना दिन से हमने मैया के इलाज कर रहे हैं, अब एक रुपया घर में न हो, कैसे मैया के देखेबो। जा भैया ही कहूँ जाके मैया के हालत बहुत सीरियस हो, इलाज करे लगी कहूँ ना तो कुछ पैसा मांगू। एक तो सब खेत बधार बांट लेलखिन, तब इलाजबो कम से कम करथिन ना। हाँ ये बात तो सही कही, ठीक हो जाहू भैया के कहे ना बेटा, ना जो बेटा, ना जो। भैया भैया का बात हो रे, बड़ी परेशान नजर आ रही है। मैया की तबीयत बहुत सीरियस हो भैया, बहुत सीरियस हो। सीरियस है मैया सीरियस, तो का चाहो पैसा चाहो? अजी सुना, अगर मैया के इलाज के लिए पैसा देला ना तो हमरा से बुरा कोई ना मिलतो, समझ ला। भौजी माई बहुत सीरियस भौजी, बहुत सीरियस भौजी। अरे जो है जैसे माई सीरियस रहो या मर जाओ, हमरा ओकरा से कोई मतलब ना हो। भौजी ऐसा बात मत बोलो भौजी, आज के बाद हम तो हर दुहारी पर नहीं बो भौजी। अरे क्या हुआ माई, माई माई उठो माई, उठो माई, उठो माई। तूने सही कही थी माई। मैया मैया मैया। भैया आप माँ को मत छुइए भैया, मत छुइए। का रे खाली तोरे मैया हो, हमर मैया ना है? हाँ हाँ ये खाली हमर माई है, तोहर कैसन माई जे माई के आज तक कभी खाने के लिए नहीं पूछे, जे माई के आज तक पहनने के लिए गुदड़ी तक नहीं दिए, जे बीमार माई के आज तक इलाज के लिए एक फूटी कौड़ी तक नहीं दिए। मैं मेहनत मजदूरी कर कर के बीमार माँ को इलाज करता रहा, सेवा करता रहा, और आप माँ को कभी देखने तक नहीं आए। जे माँ ने जन्म दिया, जे माई ने पढ़ना लिखना चलना सिखाया, जे माँ ने तनिको से पाल पोस कर इतना बड़ा भूजा बनाया, और उस माँ को भूल गए। जे माई आज पैसा के अभाव में, इलाज के अभाव में माँ ने दम तोड़ दी। और जब माँ मर गई है तो मरण पर आज कफन लेकर आए, झूठा आंसू बहाने के लिए आए हैं। वाह वाह भैया वाह। जिंदगी में बुझला ना तू बूढ़े बाप माई के, जिंदगी में बुझला ना तू बूढ़े बाप माई के, मेहर के चक्कर में घर से रखला भगाई के, मेहर के चक्कर में रोजा रखला सताई के। अब का फायदा झूठा, अब का फायदा झूठा आंसू बहाई के, अब का फायदा झूठा आंसू बहाई के, मेहर के चक्कर में घर से रखला भगाई के, मेहर के चक्कर में रोजा रखला सताई के। खेलसान सबके घर के पुरनिया, ओहू बेर लागल नहीं तोहारो हो बढ़िया। हो खेलसान सबके घर के पुरनिया, ओहू बेर लागल नहीं तोहारो हो बढ़िया। रखिले जराहित अपना, रखले जराहित अपना जैसन अपनाए के, रखले जराहित अपना जैसन अपनाए के, मेहर के चक्कर में भूल गैल बाप माई के, मेहर के चक्कर में रोजा रखल सताई के। घरबा बिरान लगे बिन बाप माई के, गलती पर सबके बोले माई समझाई के। घरबा बिरान लगे बिन बाप माई के, गलती पर सबके बोले माई समझाई के। ई कमी पूरे नहीं, ई कमी पूरे नहीं अब पछताई के, ई कमी पूरे नहीं अब पछताई के, अब कब फायदा झूठो आंसू बहाई के, अब कब फायदा झूठो आंसू बहाई के। तोरा कितना मना कर हलियो कि बुढ़िया मर जताए चाहे कुछ हो जताए, तोरा ना जाइला हो, अइला ने रोवे रोवे। चल एजा से चला। चंडालिन चुड़ैल, हट जाओ मेरे नजरों से। सब दिन तुम्हारे बातों को सुनता रहा, सहता रहा, और आज जब मेरी माँ मर गई है तो मिलने से भी मना करती हो। चंडालिन, तुम्हारे ही कहने पर मैंने देवी जैसी माँ को छोड़ दिया, तुम्हारी कहने पर मैंने देवता जैसे बाप को छोड़ दिया, तुम्हारे ही कहने पर मैंने लक्ष्मण जैसे भाई को छोड़ दिया। हट जाओ मेरे नजरों से, हट जाओ, दूर हो जाओ। भाई मुझे माफ कर दो भाई, माफ कर दो भैया। आइए, मैं सिंगर मिथिलेश चौहान आज मैं एक ऐसी माँ की व्यथा सुनाने जा रहा हूँ जिसको अपने अपने परिवार, अपने पड़ोसी, अपने घर में देखा होगा। एक माँ अपने चार बच्चों के पाले लेती है, एक माँ अपने चार बच्चों को पाले लेती है, पर चार बच्चे एक माँ से संभाली नहीं जाती। एक कहता है कि तेरी माँ है, दूसरा कहता कि तेरी माँ है, तीसरा कहता कि तेरी माँ है, और चौथा कहता कि ये तेरी माँ है। बताइए एक कैसी माँ की व्यथा है। आज मैं इस गाने के माध्यम से आप सभी के बीच परोस रहा हूँ। एक माई पोसेली बेटवाया के ले चार, आज काहे माई लाचार। ये संसार का कैसा अद्भुत कहानी है। हे प्रभु, एक माई पोसेली बेटवाया के ले चार, आज काहे माई लाचार। कुछ कमी न होखे देले मजदूरी कर कर के, घर से यो करे निकालल अपने में लड़ लड़ के। कुछ कमी न होखे देले मजदूरी कर कर के, ओकरे घर से निकालल अपने में लड़ लड़ के। नौ धन दौलत के चाहब ओकरा रोटी के दरकार, आज काहे माई लाचार, आज काहे माई लाचार। पराया ताके कराही जाई, ई बूढ़ी कया पे तनिका सा प्रीति नहीं आई। जब बेटवे भइल पराया ताके कराही जाई, ई बूढ़ी कया पे तनिका सा प्रीति नहीं आई। अब काम न उनसे हो पाई जब दहिया गईनी हार, आज काहे माई लाचार, आज काहे माई लाचार। मिथिलेश चौहान के बात जब दिल में घुस जाई, सच को है समुंदर सी देवी से बढ़कर माई। मिथिलेश चौहान के बात जब दिल में घुस जाई, सच लिखे समुंदर सी देवी से बढ़ कर माई। पत्नी बच्चा के खाली बुझले परिवार, आज काहे माई लाचार, आज काहे माई लाचार। अजी एक बात कहा, कान खोल के सुन लो। का कही बोल? घर में तनी गो लड़का लड़की हो, आई बुढ़िया के बड़का बीमारी होलो, एकरा घर से बाहर करो। और सुन, एगो झोपड़ी बना के वही झोपड़ी में एकरा खाना पीना दियो, ना तो ई बुढ़िया ई घर में सबके बीमारी फैला देतो। हाँ ये बात तो सही कहा ही। अच्छा रुक, आगे मैया गे। का कहीं बेटा? तोरा सोतेला एगो बहुत अच्छा जगह बना दिलियो है, और ओही में तू रहिया, ओही में तू खइहा, ओही में तू सुतिहा, समझना तोरा सब कुछ मिलता। चल ना बेटा ना, हम यही रहबो बेटा, हम यही रहबो, हम कहीं न जाबो बेटा, हम यही रहबो। अच्छा तो तोरा घरों में बीमारी फैलावले रखियो। आगे बुढ़िया गे, निकल घर से अभी अभी निकल जल्दी, न तो तोरा मार झड़ुआ के औंखा झाड़ देबो। आगे चल चल, तोरा घरवा में रख के खाली बीमारी फैलैयो। चल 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 चल, निकल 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 चल के बुढ़िया चल, अभी निकल जैसे निकल। ऐसा मत कर बेटा, ऐसा मत कर बेटा। हे भगवान, अब हमरा के का देखे के मिलल है भगवान। हमर प्राण ले ला भगवान, प्राण ले ला। अरे दादी तू झोपड़िया में काहे रो रही है, की भेलौ? आगे कुछ तो बोल। जहिया से होलै बाबू हमारो बीमारिया, झोपड़िए सुतावे बेटा पुतोहिया दीना, नक मुँह बंद करके दूर से दे है भोजनावा जी, कहे गम को तोहारो बादाना जीना। जहिया से होलै बाबू हमारो बीमारिया, झोपड़िए सुतावे बेटा पुतोहिया दीना, नक मुँह बंद करके दूर से दे है भोजनावा जी, कहे गम को तोहारो बादाना जीना। हमरा कुछो ना बुझाता, जकरा तानी को सपसने ओही करे ऐसन दशा। बाबू हम का बताई, काई लिखल विधाता हमरा कुछो ना बुझाता, जकरा तानी को सपसने ओही करे ऐसन दशा। हमरे बनावल सुत महलया टरिया जी, देव हमरा फटा लागू दरिया जी ना। जहिया से होलै बाबू हमारो बीमारिया जी, अलगे सुतावे बेटा पुतोहिया जी ना। पुतहु बेटा बेचांडाल मारे माई के पेट पर लात। का हम बताई बाबू। बाबू। सुना सुना गाँव समाज एकरा लगे नहीं खेलाज, पुतहु बेटा बेचंडाल मारे माई के पेट पर लात। मन करे मरी जाई खाई के जहरिया जी, रतिया रोज बीता है बाधरिया जी। नानक मुँह बंद करके दूर से दे है भोजनावा जी, कहे गम कौ तोहर।